कहाँ यार, अभी तक लक्की नहीं हाँ, नमस्ते भैया। अच्छा होगे भाई, तैं आगे। काबर? हाँ यार, कब ले मूड बनाए बैठे हन, अउ तैं अभी आथस यार लक्की। आज हमर जेब घलो सुक्खा हे ना, आज मौसम घलो मौसम बनाए के। एकरे सेती पूरा 3 घंटा लेट आहस यार। कितना बढ़िया मौसम हे मूड बनाए के लिए। हाँ, हाँ। तुमन चिंता कार करथो रे? हाँ? आज तुंहर बर देसी नहीं बेटा, हाँ? ब्रांडेड लाहूँ, ब्रांडेड। कहाँ हे? कहाँ हे? वो तो गाड़ी के बैग में माढ़े रे। अरे ला रे, ला रे, ला, ला, ला। ला, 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 खोल, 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 खोल। अउ जल्दी बनाओ रे। महूँ आज सुबह के मारेच नहीं हों। हाँ? जइसने ढारेंव ना, बाबू आगे। अउ बाबू के स्थान भौजी आगे। ये भौजी अउ बाबू के चक्कर में आज मारबेच नहीं करेंव। हल्का फुल्का मारथों रे तो गणित समझ में आथे। अबे, मोर बात ला सुनो ना रे। अरे, ये का बदतमीजी हे? माफ करहू, फेर मोर जान खतरा में हे। कुछ गुंडा मन मोर जान से मारे बर मोर पाछू पड़े हे। मोला बचा लो, मोला बचा लो। ओमन तोर पाछू खड़े हे, हिलबे डुलबे झन, चुपचाप पोटारे रह। तोर बहुत बहुत धन्यवाद, आज मोर जान बचास, नहीं ते एमन मोला मार डारतिस। लेकिन एमन तोला काबर मारना चाहत हे? ये झन पूछ, बहुत लंबा कहानी, फेर कहूँ बताहूँ। अब तैं जा, तोर बहुत बहुत धन्यवाद। ठीक हे, अब तैं ओकर मन से बच के रहिबे। या। कैसे गोंद कस चिपक गे रे बे? अरे टूरी ल पोटारे रेस ना त भारी गुदगुद लागिस होही रे। आज तो तोर चांदी चांदी रिस भाई। अरे आज तो तिहार होगे रे, आज तो होली देवारी लेके साथ मना रहे हैं। अरे कैसे करथस यार? Sorry, sorry. Sorry के बच्चा। अरे यार हसमुख। हाँ? ये अतका अकन टूरी मन के बीच में लता ला कइसे खोजबो यार? ये सब काम बर मैं हूँ ना भाई। अरे कम से कम इही बहाना अप्सरा मन के जायजा घलो हो जाही। तैं भुला जबे कोन डहर हस, ए मन सब भुलन हरे, एकर ले दुरिहा रबे, जाने? हाँ। लेकिन भाई, का मस्त माहौल हे। अतका सेंट तो काकरो फुलवारी म नइ रहय। का मस्त सेंट लगाथे भाई, शहरी टूरी मन ह। अरे, एमन सेंट नइ लगाय, सेंट में बुड़ के आथे। बॉडी स्प्रे, ड्यू, का का लगाथे। श्रद्धा, मैं तोला अपन कमरा दिखावत। चलो। तैं पहली बार मोर घर आए हस ना? हाँ, इही हे मोर गरीब खाना। ये सब इनाम तोला बॉक्सिंग में मिले हे? हाँ, अउ वो मोर नेशनल अवार्ड हरे। तैं हे ना, पुलिस में ट्राई कर। अरे, रिश्वत देल परथे ना, पैसा नइ हे। हर काम रिश्वत से नइ होय, तैं ट्राई तो कर। सही मा, पर तैं तो रिश्वत ले बिना कुछु कामे नइ करस। मोर बात अलग हे। का? तैं ओ दिन का कहत रहस? हाँ? अच्छा, वो दिन बाबूजी मोर शादी के बारे में बात करत रहिस हे। कर लों का? हाँ, कर लेबे। अरे, तैं तो तैयार हस ना? काबर, काबर तैयार रहूं? अरे, बिहाव करे बर पगली। मैं तोर संग बिहाव नइ करूं। काबर? पर तैं तो मोर संग बहुत मया करथस ना? हाँ, मया तो करथंव, पर बिहाव नइ करूं। अच्छा जी, बिहाव के पहिली प्रेम मोर संग अउ शादी कोनो दूसर के संग। कैसे? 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 चाय। वैसे मैं कुछु नइ देखे हंव। ना रे ना रे ना, का बात हे? आज इहीच गाड़ी के ऑपरेशन करना हे। अउ वैसे भी शिवा आए नइ हे, लेकिन शिवा बनाए के पहिली गाड़ी चालू करथे। चल महूं चालू करथंव। ले बेटा। आय, ये डहार ले खुले हे जी, इही डहार ले चढ़थंव। अब चाबी घुसा के चालू करथंव। अरे दादा, ये का होवत हे? ये नहीं, ये दादा, अरे, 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 अरे। भैया, गिरिस हे का? कोन गिरिस? अउ कहाँ के गिरिस बे? मोला डरवाना हे। हैं? एकर घंसा गे हे। का हबे? छर्रा कटोरी हबे। अच्छा, अच्छा। त चल खोल दे। काला? अबे नट बोल्ट ला, ग्रीस डलवाना हे ना? ए का हे भैया, सफेद सफेद? अबे गिरिस हे गिरिस। हाँ, हाँ, हाँ। तुमन माथा खाए बर आए हो का बे? अच्छा, गिरिस ह सफेद घलो होथे ना? भाले मन सोमू बना के गिन। रुक जाओ रे भाले हो, दुबारा मिलो, बिना खोले तुंहर सामान ला टाइट कर दूहूँ।